देखो तोर बेटी ला अउ देख तोर बहिनी ला, ए हो के दाद दरुहा संग भाग के शादी करत रहे, तुमन एला इही संस्कार दे हो का? नहीं बहिनी, मैं तोर बर इतना अच्छा लड़का खोजे हवं अउ तैं ओ दरुहा के दाद टूरा संग शादी करहूं कहिथस। नहीं भैया, ओ मोर मया म ना दारू पियल छोड़ दिए हवय। देखत हस एकर मुंह कइसे चलत हे, अपन संग अपन बहिनियों मन ला भी बिगाड़ही ए हा। हाँ बहिनी, भैया मन अतेक अच्छा लड़का खोजे तोर बर, एकलौता हवय अउ 5 एकड़ ओकर जमीन हवय। सही भैया? हाँ बेटी, सोना नो है, हीरा है, हीरा। मोला माफ कर देहा भैया, तुमन जिहाँ बोला तिहाँ शादी करहूँ मैं हा, अउ तुमन लड़का ढूंढे हो त हीरा असन ढूंढे हो मोर बर। भूमि, तैं काबर आए हस मोर घर मा? भैया, मैं भूमि से बहुत मया करथंव अउ उहू मोर से बहुत मया करथे। हम दूनों शादी करके बहुत खुश रहिबो भैया। खुश रही तोर असन दरुहा संग? अब मैं दरुहा नइ हंव भैया, भूमि ह ना मोर सब नशा ल छोड़वा दे हे। बता भूमि, मोर से कतका मया करथस तैं? भाग जा मोर घर ले, मोर भैया मन मोर बर हीरा असन लड़का ढूंढ के रखे हे। अब तोर असन दरुहा के शादी बिल्कुल भी नहीं करंव, वो भी अपन मर्जी से। अपन मर्जी से? जब अइसे रहिस त काबर आए हवे मोर जिंदगी म, अउ काबर छोड़वाए हवे मोर दारू ला? मोर दारू ला छोड़वा के तैं दूसर संग शादी करहूं कहिथस? हव करहूं, अउ तोर आगूच म ही करहूं। बुला भैया मोर हीरा ला, मैं एला दिखाना चाहत हूं कि कितना अच्छा लड़का ढूंढे हे मोर भैया मन मोर बर। जा भैया, लेके आबे ओला। भूमि, मैं अभी दारू पियल छोड़े हंव, दारू पियल भूले नइ हंव। अगर तैं ओ लड़का संग शादी करेस, त दारू पी के ओ लड़का ल इतना मारहंव, इतना मारहंव, कि हीरा से कोयला लहुट जाही। ए देखा भैया, आ गे लड़का ह। भैया, मैं एला दिखाना चाहत हूं कि मोर पति एखर ले लाख गुना सुंदर हवय। हव दमांद बाबू, दिखा अपन हीरा असन सकल ला एला। भैया, ये कोन सा खदान के हीरा हवय? चल भाई घर। दादा। जा, जा, हीरा हे, हीरा। डिप्रेशन। चल भाई घर। कोई नहीं जा, भग कर जा। दादा। रुक, दमांद बाबू, रुक, रुक, दमांद बाबू, रुक, रुक, रुक। आँख नहीं कर, मैं तोर बहिनी मन संग शादी नहीं करंव, मारथे।